अवामी तहरीक के सरबराह मुफ़क्किर रसूल बख्श फरीदी जी छई वरसी जंगशाही में मल्हाई वई। जलसे में हज़ारे माण्हुनि जो पिंडाल तैयार कयो वियो आहे। वरसी जो जलसा आम रसूल बख्श फरीदी जी आख़िरी आरामगाह जंगशाही लॻोट मंगर खान तलेटो में थी। मुख़्तलिफ़ इलाइक़े मां काफ़िला जलसे में पहुता। सिंधियाणी सकाफ़ती ग्रुप तरफ़ां टैबलो ज़रिए पंहिंजे क़ाइद खे भेटा पेश कई वई। सिंधी गर्ल स्टूडेंट्स तहरीक ऐं सिंधियाणी तहरीक जूं औरतूं इंटरनेशनल तराने जी धुन ते परेड करे एशिया जे अज़ीम ॾाहे रसूल बख्श फरीदी खे सलामी ॾिनी। अवामी तहरीक जी क़यादत रसूल बख्श फरीदी जी आख़िरी आरामगाह ते गुलनि जी चादर चाढ़े पंहिंजे सरबराह सां सिंधी अवाम जे हक़नि जे हासिलात लाइ जदोजहद जारी रखण जो वचन कयो। जलसे आम के अवामी तहरीक जा मरकज़ी अगवाननि ख़िताब कयो। जलसे आम में नाले वारे आर्टिस्ट शीमा करमानी रक़्स ज़रिए रसूल बख्श फरीदी खे भेटा पेश कई। सोढो जोगी भागचंद ऐं अहमद मुगल समेत ॿिया क़ौमी फ़नकार पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो कयो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।